सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज छठ महाव्रत के दूसरा दिन है। आज होए खरना। लोग करतन एक दूसरा हिजा के प्रसाद ग्रहण। बरती सभे आज के बाद 36 घंटा के करतन निर्जला उपवास। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहल का कि पुलिस और सुरक्षा बल के वर्दी एक जैसन होवे के चाहिए। बिहार के सभे बिजली फीडर में मार्च 2023 तक लगावल जाए मीटर और दिसंबर 2023 तक सभे ट्रांसफार्मर पर लगावल जाए मीटर। एकरा से बिजली चोरी पर लगत लगाम। जदयू के राष्ट्रीय अध्यक्ष कहल का कि तेजस्वी और नीतीश के गठबंधन अटूट है। बिहार के सभे विश्वविद्यालय के स्नातक स्तर के पाठ्यक्रम एक करे के योजना है। गुरपा में बेपटरी होयल मालगाड़ी के मलबा हटावल गेल। 69 घंटा बाद रेल के परिचालन फिर से शुरू कर देवल गेल। वोटर लिस्ट से 10 लाख नाम फोटो सॉफ्टवेयर से मिलान करके हटावल गेल। गोपालगंज से 1.62 क्विंटल चांदी के गहना जेवर बरामद कैल गेल। रूसी राष्ट्रपति व्लादिमीर पुतिन स्वतंत्र विदेश नीति के लेके प्रधानमंत्री मोदी के कैलन जम के तारीफ। अमेरिकी स्पीकर नैन्सी नेपोलोसी के घर पर होयल हमला। उनका पति पॉल नेपोलेसी पर हथौड़ा से वार कैल गेल। लाहौर में पाकिस्तान सरकार के खिलाफ पूर्व प्रधानमंत्री इमरान खान के पार्टी के नेतृत्व में निकालल गेल आजादी मार्च। दक्षिण फिलीपींस में बाढ़ और भूस्खलन से 31 आदमी के है मौत के खबर। गया सेंट्रल जेल में 9 गो मेहरारू और 4 गो मर्द कर रहलन है छठ व्रत। प्रशासन कैलक है एकर पूरा तैयारी। मोहड़ा के कजूर गांव में पुलिसकर्मी पर हमला करलन ग्रामीण। एगो राइफल भी छीन लेलन है, ऐसा समाचार आ रहा है। डोभी चेक पोस्ट पर दूध गाड़ी से भेटायल 1644 बोतल विदेशी दारू। 12 चट्टी में एगो ऑटो से 46 किलो गांजा बरामद कयल गेल। और अब कुछ खेल के समाचार। T20 विश्व कप में कल इंग्लैंड और ऑस्ट्रेलिया के मैच बारिश के भेंट चढ़ गए। कल भारत के मुकाबला दक्षिण अफ्रीका से पर्थ में होए। प्रो कबड्डी में पुनेरी पलटन और हरियाणा स्टीमर्स के बीच मैच 27-27 के बराबरी पर छूटल। आकांक्षा खेलो इंडिया भारोत्तोलन में बनौलन 3 गो राष्ट्रीय रिकॉर्ड। चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।